भाई हम नेहा एकदम देहाती आदमी हैं। हम देहातीय भाषा बोलल चाहे हियो, समझ जेबू ना? हैं? तो आज ई जे 6 नवंबर के वोट होवे वाला है बिहार में सरकार बनावेला, और सरकार कौन बने थी? सब विधायक मिलके। वही में एक विधायक के चुनाव भी यहाँ से होते, जहाँ के उम्मीदवार हमरा रमेश भाई ऋषिदेव जी भी हथी। समझाना हो तो तुहानी ई कोई नया ना हथी, ई मंत्री तक रहल थी है। तो उनके लिए आज जे ई कार्यक्रम होवे थे, ओकरे में हमनी अलियो है कि 6 तारीख के तीर छाप पर बटन सब दबाहू, रमेश भाई जीत के जैते थी, बिहार में एनडीए के सरकार बनते, जे हमनी नीतीश कुमार के नेतृत्व में लड़े थी और भारत में नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में ही है। तो आज ये जो चुनावी सभा है उच्च विद्यालय मैदान रामनगर में, और अध्यक्षता श्री जयचंद झा जी करे थी। नम्मा बड़ा गड़बड़ है भाई, लेकिन जयचंद जी हथी, कोई बात नहीं है, उनका हम बड़ा पूजक रहिए। संचालन करना हथी कमोज मिश्रा जी, रामनाथ ठाकुर जी यहाँ पर हथी, जिनकर बात सुन लहू। ई लोक जन नायक कर्पूरी ठाकुर जी के सुपुत्र हथी, जिनका माला गला में पहना के कल प्रधानमंत्री आगाज कैलथी है ई चुनाव के। वही रामनाथ ठाकुर जी यहाँ पर हथी, केंद्रीय राज्य मंत्री भी हथी। और नित्यानंद राय जी हमर भतीजा हथी। कभी कभी भतीजा और चचा में नोक झोंक होइए जाए, जानबे करो तो नहीं है ना। तो केंद्रीय मंत्री हथी, दीपक यादव जी हथी भाजपा जिला अध्यक्ष, संतोष सुमन जी हथी प्रखंड अध्यक्ष कुमारखंड के, विनोद सरदार जी हथी, अभिषेक शाह जी हथी, गौतम राणा जी बीजेपी के हथी, मनोज जी हथी आरएलएम के, केशव शर्मा जी हथी एलजेपी के, और ओकर बाद प्रमोद यादव जी जदयू के, गणेश ठाकुर जी आरएलएम के, महताब भाई जी हथी, परवेज आलम जी हथी, नरेश कुमार जी हथी, संजीव गांधी जी हथी, अरुण कुमार जी हथी। और एनडीए गठबंधन, जब एनडीए गठबंधन हम कहे है तो हमारी 5 पांडव ही है। 5 पांडव में सबसे बड़का भाई भाजपा, दूसरा जदयू, तीसरा में हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के नाम आवा है, चूँकि 4 विधायक और 1 एमएलसी और 1 मंत्री भी है, तो तीसरा में ओकरे नाम आवा है। चौथा में लोजपा के नाम आवा है, एक विधायक जीतल थी हल, वो पार्टी में ना रहल थी, लेकिन एक विधायक जीतल थी हल, तो चौथा में नाम आवा है। और पांचवा में आरएलएम के आवा है हमरा उपेंद्र भाई कुशवाहा जी के। तो ये पांचों भाई मिल करके पांडव बन करके हमने एनडीए कहलावा है। तो ओकर सब यहाँ पर जिला के, प्रदेश के, प्रखंड के सब पदाधिकारी भी उपस्थित हथी। सबके हम शुभकामना दे, सबके बधाई दे। और सबसे ज़्यादा ये मीडिया के हमरा साथी लोग हथी, चाहे प्रिंट मीडिया के होथिन, इलेक्ट्रॉनिक मीडिया के होथिन, छायाकार बंधु हथी, सबके भी हम भाई शुभकामना दे, ओखनियों के नाम ले। और सबसे ज़्यादा ये धूप में, चिलचिलाती धूप में हमर माई बहन भाई बंधु बुजुर्ग सब आवल हथी हमनी के बात सुने ला, ओखनी के प्रति हम शुभकामना दे। और आज निहाय खाए है, कल है खरना है, तो हम छठी मैया के पूजा के अवसर पर सबके शुभकामना दे और छठी मैया से प्रार्थना करिए कि सबके सेहत देहु, सबके धन देहु, सबके विद्या देहु, सबके सकुशल रखू, यही मैया से प्रार्थना आज हम करेंगे। तो भाई बहन, नित्यानंद जी जे हमर भतीजा हथी, एतर एतर बात कह देलथी, ओकर बाद कहे ला कुछ है का, लेकिन हमरो तो कहे पड़तै। जब भतीजे कह गेलथिन तो चचा है ना, चचा के कुछ कहे के चाहिए। तो देखा हम शुरू करे ही हो, हमर बात समझे था कि ना? हम मगहिया में बोले थी हो, समझे था पीछे है ना? तो चला, तो सबसे बड़ी बात हम कहल चाहबो कि जब 2014 में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के सरकार, भारत के सरकार बनैलथिन हल, तो भारत के आर्थिक व्यवस्था संसार में 13वां हलै, माने 14 राष्ट्र संसार में भारत से आगे हलै। और 14 के बाद आज बड़ी गर्व से हमने कहा, ये हालांकि कि उतना से संतुष्ट नहीं है कि आज जापान ऐसा देश के पछाड़ करके हमने कहाँ ही आई, चौथा पैदान पर आज आ गई। हमने के इतना बड़ा काम नरेंद्र मोदी जी कर देती है। और संकल्प है कि सब अपने सबके सहयोग मिलता है तो 2023-30 के पहले संसार के तीसरी शक्ति हमनी आर्थिक जगत में बन जेबै, ये संकल्प है नरेंद्र भाई मोदी जी के। और नरेंद्र मोदी जी रहथिन या न रहथिन, भाजपा एनडीए के सरकार तो रहबे करतै। और संकल्प है कि 2047 आते आते भारत संसार के सबसे अगला राष्ट्र बन जैतै, ऐसा संकल्प नरेंद्र मोदी जी के है। तो एकरा में हमनी के साथ देवे के नहीं चाहिए उनका, तो उनका हमनी वही ला साथ देखिए। अब यही ला कल अलथिन, हमनी के संजोग बना देलथिन। और उतने ना देखू कितना बड़ा शानदार आदमी हथी, कहलथुन नित्या बाबू, लेकिन लगा है समय में कम हलै, झटपट बोल देलथुन कि ऑपरेशन सिंदूर जे होलै पुलगामा में, जे हमर 26 माई बहन के सिंदूर जे मुदला गेलै हल, यही मधुबनी में आके बोललथी हल, अंग्रेजी में भी 10 शब्द बोललथी हल कि संसार जाने कि हम ऐसन बदला लेबै कि ओकरा पता भी न चलतै। अब होलै कभी वही कि जब ऑपरेशन सिंदूर होलै तो समूचे वहाँ के जे आतंकवादी अड्डा हलै पाकिस्तान में, सब तहस नहस कर दिल गेलै, तहस नहस कर दिल गेलै। और एक बात कहलथुन, छिप के कहलथुन, हम खोल के कहियो कि एगो लाइन है जी कि क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो, यानी नरेंद्र मोदी जी के पास, भारत के पास आज ऐसा शक्ति है कि हमर तीनों सेना मुंह चटपटावत रह गए। कहलकै कि बस 3 दिन मौका दे दा, हमारी पाकिस्तान के मैप मिटा दे, इतना शक्ति हमरा है। लेकिन नरेंद्र मोदी जी के कितना बड़ा छाती है, कहलथी कि 2002 1947 में हमनी एक बूंद के दूध डाल हो लिए है। लोग कहा है कि भाजपा मुसलमान के विरोधी है, हम तोरा यहाँ कहे हो कि नरेंद्र मोदी कितना बड़ा दिलदार हथी। कहलथी कि एक ही ब्यूट के दूध डाल है पाकिस्तान, हमर सब आदमी है, एक को सिविलियन गांव पर, एक को स्कूल पर, एक को स्वास्थ्य केंद्र पर हमर मिसाइल न गिरलै, गिरलै कहाँ? आतंकवादी के अड्डा पर। तो ई होलै ना कि हम 3 दिन में साफ करे वाला ही कर सकै है, लेकिन कहली ना, पाकिस्तान के आम जनता के का दोष है, जेकरा दोष है आतंकवादी के, ओकरा हम सफाया करबै। और सफाया आज होलै, ओकरा ला कहे चाहती है हमर भतीजा के, नरेंद्र मोदी जी 7-8 ग्रुप बनैलथी, एक ग्रुप में 8, 9, 10 MP हलथी, सबके संसार के 5-5 राज्य में राष्ट्र में भेजल थी। ई जाने ला कि ऑपरेशन सिंदूर के का मतलब होवे है और का प्रभाव पड़ले है। करीब करीब वो सब 80-85 देश में गेल थी और हुआ से लेल थी कि भाई सब कोई जयकार लोग कहते है कि हिंदुस्तान भाई में चमत्कारी काम कर गए, सब प्रशंसा करे थे। इन।